दँय्‌दसं थें पौष शुक्ल पुन्हिनिसें माघ शुक्ल पुन्हि तक छेँखां पतिकं हनीगु श्री स्वस्थानी व्रत शुक्रबारनिसें न्ह्याःगु दु। स्वस्थानी परमेश्वरया अपसं च्वनाः बाखं कनीगु व न्यंकेगु यात धाःसा मनोकांक्षा पूवनीगु धार्मिक विश्वास यासां दँय्‌दसं छेँखां पतिकं स्वस्थानीया बाखं कनेगु याइ। थुगु अवसरय् लच्छियंक स्वक्वय् च्वंगु साली नदी तःधंगु मेला तकं लगे जुइ। दँय्‌दसं थें थुगुसी नं पुन्हिया छन्हु न्ह्यः म्वःल्हुयाः चिभ्वय् नयाः सक्वया ज्योतिर्लिङ्गेश्वर महादेवया न्ह्यःने च्वंगु सुन्दरी घाटय् दक्वं धलं दनिपिं श्रद्धालुत वयाः हाकनं छकः म्वःल्हुयाः बलं पुलि अथे धइगु ब्रह्मपुर वनाः नेवाः बाज्याया ल्हातं जल काइ। थथे जल काये न्ह्यः अपसं च्वनीपिन्सं ल्हाःतुतिया लुसि ध्यनाः शुद्ध वसः पुनेमाः। थथे जल काये धुंकाः लाकां न्ह्याये मज्यूगु, सुयात नं थी मज्यूगु लगायत घ्यः, चाकु व पलः जक पालं यायेमाःगु चलन दु। लच्छियंक अपसं च्वनेगु झ्वलय् पशुपति, फम्पि, दक्षिणकाली, भ्वत, पन्ति, शंखमूल लगायत तीर्थस्थलय् अपसं च्वनीपिं न्यासि वनाः दर्शन याः वनेगु याइ। थुगुसी नं थुगु धलं दनेगु धार्मिक ज्याझ्वलय् आपालं व्रतालुतय्गु ब्वति दुगु श्री माधव नारायण व्रत तथा साली नदी समितिं धाःगु दु। पार्वतीं स्वस्थानीया व्रत च्वनाः महादेव भाःत काःगु व हलिमय् दुःखीतय्त उद्धारया निंतिं महादेवया स्वीकृतिं पार्वती रसाताल, पाताल व मत्स्यलोकय् स्वस्थानीया बारे प्रचार यायेत वंगु व्रत कथालय् न्ह्यथनातःगु दु। थुगु अवधिभर पशुपति, गौरीघाट, गणेश मन्दिर, साली नदी अथे सती देवीया अंगपतन जूगु थासय् पुजाआजा यात धाःसा मोक्ष दइगु विश्वास दु।